केमिस्ट्री क्लास 10 भाप 5 सबक ॿियो वायुमंडल एटमॉस्फेयर आउं केमिस्ट्री उस्ताद नजूला चन्ना अवांखे सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार। असांजे अॼोके लेक्चर जो मौज़ू आहे वायुमंडल एटमॉस्फेयर। वायुमंडल खे सम्झण खां पहिरियां असां नेचुरल सिस्टम्स जी ॻाल्हि कयूं था। Our planet, the Earth, has 4 natural systems. असांजी ज़मीन ते 4 फितरी सिरिश्ता मौजूद आहिनि: लिथोस्फीयर, हाइड्रोस्फीयर, एटमॉस्फेयर एंड बायोस्फीयर। ॾिसो त हिकिड़ो तव्हांखे लिथोस्फीयर नज़र अचे थो। हितां खां हेसीं ताईं जेको ख़ुश्कीअ वारो हिसो आहे ज़मीन वारो, हिनखे असां लिथोस्फीयर चऊं था। हाइड्रोस्फीयर यानी पाणी वारो सिस्टम, एटमॉस्फेयर हवा वारो सिस्टम, ऐं चौथों आहे बायोस्फीयर यानी इन्हनि टिनी सिस्टमनि जो उहो हिसो जिते जानदार शयूं मौजूद आहिनि। धरती ते ज़िंदा रहण लाइ इन्हनि समूरी फितरी सिरिश्तनि जी ॼाण हुजणु लाज़मी आहे। द नॉलेज एंड अंडरस्टैंडिंग ऑफ दीस सिस्टम्स इज़ नेसेसरी फॉर अस टू लिव ऑन द अर्थ। हाणे इन जेकी चारई सिरिश्ता आहिनि, इंसान खे इन्हनि चइनी जी ॼाण हुजणु घुरिजे त जीअं ज़िंदगी बची सघे ऐं रही सघे। छो ज़रूरी आहे ॼाण? इन जे लाइ ज़रूरी आहे त तव्हांखे इहो मालूम हुजणु घुरिजे त असांजो एटमॉस्फेयर, असांजो लिथोस्फीयर या असांजो हाइड्रोस्फीयर कहिड़ियुनि कीमियाई मादनि जे करे ख़राब थी सघे थो, जानदार शयुनि जे लाइ नुक़सानकार थी सघे थो, कहिड़नि मादनि खे घटि ख़ारिज करणु घुरिजे। जीअं कोयले जी खोटराई थिए थी त उन में जा निकिरंदड़ जेके धुआं आहिनि उहे असांजे एटमॉस्फेयर खे ख़राब कंदा। असांजे हाइड्रोस्फीयर में उहो पाणी मिलंदो जेको कोयले वग़ैरह खे धोअण वारो, उहो ख़राबु पाणी मिलाईंदासीं। कारखाननि मां निकिरंदड़ पाणी मिलाईंदासीं, प्लास्टिक मिलाईंदासीं त बायोस्फीयर ते उन जा अॻिरा असर पवंदा। अल्टीमेटली जानदार शयुनि खे ऐं इंसान खे इहो सोड़ पैदा कंदो। एटमॉस्फेयर, हाणे असांखे इहा ख़बर पइजी चुकी त नेचुरल सिस्टम्स चइनि क़िस्मनि जा थियनि था। उन्हनि मंझां हिकिड़ो एटमॉस्फेयर आहे। The earth is surrounded by a layer of gases called the atmosphere. धरतीअ जो गोलो गैसुनि जे तहनि सां घेरियल आहे ऐं इन्हनि गैसुनि जे तहनि खे असां एटमॉस्फेयर या वायुमंडल सॾियूं था। The atmosphere protects earth like a big blanket of insulation. इहो वायुमंडल धरतीअ खे कंबल वांगुरु गर्मी सर्दीअ खां बचाए थो। It absorbs the heat from the sun and keeps the heat inside the atmosphere, helping the earth to stay warm. इहो गैसुनि जो जेको तह आहिनि, एटमॉस्फेयर आहे, इहो सिज मां ईंदड़ गर्मीअ खे ट्रेप करे रखंदो आहे ऐं उन गर्मीअ जे मुनासिब मिक़दार खे धरतीअ जे चौधारी मौजूदु रखे थो त जीअं धरती गरम रहे ऐं असां जानदार शयूं, फसल, ॿूटा ज़िंदा रही सघनि। दिस लेयर फॉर्म्स वेदर पैटर्न्स एंड क्लाइमेट। इहो ई एटमॉस्फेयर जो तह आहे जिते असांजो माहौल यानी असांजी मौसम वग़ैरह ऐं मौसमी जेका फेरघेर थिए थी, उहे सभई वाक़िया हिते रूनुमा थींदा आहिनि। मुंदूं पिणु हिते तय थींदियूं आहिनि। असांजो तह ही मौसमुनि खे पिणु तय कंदो आहे ऐं हितां ई हवा, मींहं ऐं झुड़, बरसाति वग़ैरह जा मंज़र सभु तयारु थियनि था। It helps make life possible by providing us with air to breathe. इहो ई असांजो तह जंहिंखे असां एटमॉस्फेयर चऊं था, उहो असांखे हवा मौजूदु करे ॾिए थो, जंहिंजे करे जानदार शयूं, पखी पखण साह खणनि था। शील्डिंग us from harmful ultraviolet radiations coming from the sun. सिज मंझां यूवी रेडिएशन्स ईंदा आहिनि, अल्ट्रावायोलेट रेडिएशन्स ईंदा आहिनि, जिन मां नुक़सानकार किरणनि खे एटमॉस्फेयर रोके असांखे ऐं ॿियनि जानदारनि खे पनाह में रखंदो आहे। and preventing extreme temperature differences between day and night. ऐं इन तह जी मौजूदगीअ जे करे ॾींहं ऐं राति में जेको गर्मी ऐं सर्दीअ जो तमामु वॾो फ़र्क़ु थींदो, उन खे घटाए छॾींदो आहे। मिसाल जे तौर ते हाणे ओज़ोन लेयर इहो जेको जेकॾहिं मौजूदु न हुजे त ॾींहं जे वक़्तु जॾहिं सिज जा किरण ईंदा त धरती तमामु घणी तपी वेंदी ऐं वरी राति जे वक़्तु इहे किरण जीअं त हिते ओज़ोन लेयर ऐं एटमॉस्फेयर ॿिया जेके तह आहिनि उहे मौजूदु न हूंदा त इहे किरण डायरेक्टली धरतीअ खां ॿाहिरि खिला में हलिया वेंदा ऐं हिनखे का बि गर्मी कोन हूंदी जेका हिनखे राति जो थोरो गरम करे सघे। सिज जी गैर मौजूदगी में धरती जॾहिं फिरी ॿियो पासो वठंदी त उहा राति वरी एॾी थधी हूंदी जो उन में रहणु इंतिहाई मुश्किल थी वेंदो। इन जे करे इहो एटमॉस्फेयर छा कंदो आहे त ॾींहं जे वक़्तु इन जा कुझु शुआ हेठि मोकिलींदो आहे ऐं उन्हनि खे ट्रेप करे धरतीअ जे चौधारी राति जे वक़्तु बि रखंदो आहे त जीअं धरती ॾींहं ऐं राति जे विच में मीडियम तौर ते गरम ऐं सर्द रहे।
It extends continuously from the Earth's surface towards without any boundary. एटमॉस्फेयर धरती खां मथे जो वेंदो आहे त उनजी का बि हद कोन्हे का उहो केसी ताईं पखड़ियल आहे. About 99% of the atmospheric mass lies within 30 kilometers of the surface. धरतीअ खां मथे जेकॾहिं 30 किलोमीटरनि ताईं हलूं त एटमॉस्फेयर जो तक़रीबन 99% वज़न 30 किलोमीटरनि ताईं मौजूदु हूंदो आहे ऐं वरी 75% उनजो वज़न हेठियां जेके 11 किलोमीटर थियनि था ओसी ताईं हूंदो आहे. यानी घणे खां घणो वज़न एटमॉस्फेयर जो धरतीअ जे 11 किलोमीटरनि ताईं मौजूदु आहे, तक़रीबन 75%. बाक़ी 25% 11 किलोमीटरनि खां मथे लाद ताईं फैलियल आहे. Earth's atmosphere stretches from the surface of the planet up as far as 10,000 kilometers above. इहो अंदाज़ो लगायो वञे थो त धरतीअ जे जेकॾहिं तह खां असां मथे हलूं त तक़रीबन 10,000 किलोमीटरनि ताईं असांजो एटमॉस्फेयर फैलियल आहे. After that, the atmosphere blends into space. इन खां मथे 10,000 किलोमीटरनि खां मथे असांजो एटमॉस्फेयर खिला सां मिली वञे थो. Not all scientists agree where the actual upper boundary of the atmosphere is. सभिनी साइंसदाननि जो इन ॻाल्हि ते इतफ़ाक़ कोन्हे को त इन एटमॉस्फेयर जो आख़िरी जेको हद आहे उहा किथे आहे. But they can agree that the bulk of the atmosphere is locked close to Earth's surface. पर हू सभु इन ॻाल्हि ते But they can agree that the bulk of the atmosphere is located closer to the Earth's surface. पर सभई साइंसदान इन ॻाल्हि ते एग्री आहिनि त धरतीअ जे वेझो इन एटमॉस्फेयर जो तक़रीबन समूरो वज़न इते ई आहे. Up to a distance of around 8 to 15 kilometers, 5 to 9 miles. ऐं हिन जो अंदाज़ो आहे त तक़रीबन धरतीअ खां मथे 8 खां 15 किलोमीटरनि ताईं इन एटमॉस्फेयर जो घणे में घणो वज़न इते ई मौजूदु आहे. Composition of atmosphere, वायुमंडल जी जोड़जक. The atmosphere is the air that plants and animals breathe to survive. वायुमंडल उहा हवाइब आहे जेका जानवर ऐं ॿूटा साह खणण जे लाइ इस्तेमालु कंदा आहिनि. It is made up of nitrogen, oxygen, water vapors and other gases. असांजो वायुमंडल या एटमॉस्फेयर नाइट्रोजन जो, ऑक्सीजन जो, पाणीअ जे बुख़ारनि जो ऐं ॿियनि गैसुनि जो ठहियल आहे. It also includes solid particulates, for example ash, dust, volcanic dust, etc. असांजे वायुमंडल में कुझु नहरा जिस्म या ज़रड़ा पिणु मौजूदु आहिनि, जीअं खाक जा ज़रड़ा, धूड़ वग़ैरह जा ज़रड़ा या लावनि मां निकिरंदड़ धूड़. They are important in making clouds and fog. ऐं इहे जेके सॉलिड पार्टिकुलेट्स आहिनि, नहरा जेके ज़रड़ा आहिनि, उहे झुड़ या धुंध ठाहिण में किरदारु अदा कंदा आहिनि. असां जेकॾहिं पंहिंजे वायुमंडल जी कंपोज़िशन ॾिसूं त 78% तव्हांखे ही कलर जेको मिले थो उहो नाइट्रोजन खे रिप्रेज़ेंट करे थो. यानी 78% असांजे एटमॉस्फेयर में नाइट्रोजन मौजूदु आहे. ऐं ऑक्सीजन खे जेकॾहिं ॾिसूं त येलो कलर वारी आहे तक़रीबन 20.9, यानी 21% असांजे वायुमंडल में ऑक्सीजन मौजूदु हूंदी आहे. बाक़ी कार्बन डाइऑक्साइड 0.93% ऐं ईअं पोइ ॿिया वाटर वेपर्स ऐं कुझु इनर्ट गैसूं यानी नोबल गैसूं ऐं उन्हनि सां गॾु ॿियूं गैसूं पिणु शामिल आहिनि. असांजो अॼोको लेक्चर एटमॉस्फेयर ऐं उनजो तारुफ़ हिते पुॼाणीअ ते पहुचे थो. वरी हाज़िर थींदासीं नए लेक्चर सां गॾु. तेसिताईं ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन स्कूल.